जावत देखेंव मैं तो कटही के बिरवा रे। भैया, भैया, ते मोला मातर के बारे में बताहूँ कहत रहे। अच्छा, मातर, मातर हा कोई छोटे मोटे तिहार नो हे, ये हम यादव मन के स्वाभिमान के तिहार हे। अउ तोला मातर ला जाने से पहली तोला मातर के अर्थ पता होना चाहिए। त का होथे भैया मातर के अर्थ? मातर के अर्थ होथे माँ के प्रति सम्मान प्रकट करना अउ ओकर शक्ति ला जागृत करना। हमर यादव मन के खुद के माँ से बड़े जेकर दर्जा हे, वो हे हमर गौ माता, हमर खोड़हर देव अउ हमर सहाड़ा देव। ये वो गौ माता हे जेकर नाम से आज यादव समाज हे। ये जम्मो गौ माता हमर यादव समाज के जीविकोपार्जन के साधन हे। लहकत घाम होए, कड़ाके ठंडी होए, गरजत बरसात होए, पर ये जम्मो गौ माता के दूध दही घी ले तो हमर यादव मन के घर चलथे। तेखर पाय के जम्मो यादव समाज के भाई बंधु मन ह देवारी के तीसरा दिन गौ माता के शक्ति के सम्मान करथे। कैसे शक्ति के सम्मान करथे भैया? देवारी के दूसरा दिन गोवर्धन तिहार मना के, गोवर्धन खुदा के, गौ माता के गोबर के तिलक लगा के देवारी के तीसरा दिन आदिवासी परंपरागत पूजा होथे, जेमा गांव के बरदी में खोड़हर देव ला स्थान देके, खोड़हर देव के नीचे में करसा ला रख के, खोड़हर देव में हूम जग दे के, पचेड़ी चढ़ा के, घी बंदन लगा के हमर सुरहीन गौ दाई के गोड़ ले कुमड़ा ला खुंदवाथन। अउ जब एक यादव ह दोहा के ललकार करत हुए बरदी में अपन गाय गरुवा के साथ दौड़थे ना, त खोड़हर के शक्ति ह जागृत हो जाथे। अउ एक बल तेंदू के लकड़ी में नारियल ला फोड़े के बाद एक ठेठवार कहिथे, "रुक रुक, कुछ मिस होवत हे।" पवन जैसे फरसा चले अउ तितली जैसे तलवार हो, अउ गोकुल बरन जब यदुवंशी चले के शोभा बरनी न जाए हो। एक नंबर आज। भैया, भैया, दाई जेठौनी, जेठौनी कहत रहिस हे, का होथे जेठौनी? चल ना, तोला बता तो का होथे जेठौनी।